ستگرو ديو ڪي جئي، سوامي लीलाशाह महाराज की जय। स्वामी लीलाशाह वाणी में आपका हार्दिक स्वागत है। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 7 मार्च, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है तृष्णा क्या है। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि तृष्णा क्या है। पहले साधारण इच्छा उत्पन्न होती है, वह बढ़कर तृष्णा बनती है। तृष्णा पैदा होने से प्रमाद और पाप आकर उसका साथ देते हैं। फिर तो मनुष्य अपने होश गंवा बैठता है और अंधा बनकर मन के पीछे लगता है। उसका सहारा लेकर वह अंधे हाथी की तरह किसी गहरे गड्ढे में जाकर गिरता है, जहाँ से उसका निकलना कठिन हो जाता है। तृष्णा के साथ चिंता भी आकर घेरती है। तृष्णा वाले हृदय में दुख रूपी देवता भी आकर दुर्ग बनाता है। जय राम जी की। परमात्मा के आधार पर ही यह सृष्टि चल रही है। उस परमात्मा के दर्शन के लिए हमें कहीं अन्यत्र भटकना नहीं है, अपने अंदर ही खोज करनी है। जय राम जी की। तारीख़ 7 मार्च, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे तृष्णा छा आहे। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त तृष्णा छा आहे। पहिरीं साधारण इच्छा यानी रवायती ख़्वाहिश पैदा थींदी आहे, उहा वधी तृष्णा बणिबी आहे। तृष्णा पैदा थियण सां परमाद ऐं पाप अचियो हुनजो साथ ॾियनि, पोइ त माण्हू सुध बुध वञायो वेहे ऐं अंधो बणिजी मन जी लड़ लॻे थो। हुन जी लड़ लॻी त अंधे हाथीअ जा कंहिं ऊने ओड़ाह में वञो किरे, जितां हिन जो निकिरणु मुश्किल थियो पवे। तृष्णा सां गॾु चिंता बि अची वराईंदी आहे। तृष्णा वारे जे हृदय में दुख रूपी देवता बि अची किलो बणाईंदो आहे। जय राम जी की। परमात्मा जे आधार ते ई हीअ सृष्टि हली रही आहे। उन परमात्मा जे दर्शन लाइ ॿाहिरि न भटकी पंहिंजे अंदरि ई खोजना करियो। जय राम जी की। जीअं मुंहिंजे जो जियारो, स्वामी लीला शाह प्यारो। सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। जेको करे तो निवड़त न्याजी, ओ जेको करे तो निवड़त न्याजी, तंहिं ते सतगुर थिए तो राज़ी। ओ तंहिं ते सतगुर थिए तो राज़ी। ओ जेको करे तो निवड़त न्याजी, ओ जेको करे तो निवड़त न्याजी, ओ तंहिं ते लीला शाह थिए तो राज़ी। ओ तंहिं ते स्वामी थिए तो राज़ी। आहे दिलबर साईं मुंहिंजो दिलारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ आहे दिलबर साईं दिल जो दुलारो, स्वामी लीला शाह प्यारो। सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ आहे जीअं मुंहिंजे जो जियारो, ओ आहे जीअं मुंहिंजे जो जियारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ आहे जीअं मुंहिंजे जो जियारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन। سنتن ۾ سنت سچارو، سوامي ليلا شاهه۔ شاهه۔